नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज के ई वीडियो में हमने बहुत सारा भोजपुरी के गाना की खबर आप सब खातिर लेके आयल बानी। एक तरह से मान लीजिए जैसे आप लोगन खातिर पहले ताज़ा खबर लेके आवत रहनी, उहे सीरीज के ई शुरुआत बा। तो सबसे पहला खबर के शुरुआत करम खेसारी लाल यादव जी के तरफ से, जिनकर फिल्म दुल्हन वही जो पिया मन भाई, जो कि पहला बार टेलीविज़न पर चले वाला बा और वो चैनल के नाम बा फिल्मची। जी हाँ, फिल्मची चैनल पर 7 फरवरी 2021 के ये फिल्म आप लोगन के देखे के मिल जाए दोपहर 1 बजे और शाम 7 बजे। दूसरा खबर बा अंकुश राजा के बारे में, जिनकर गाना रिलीज भइल बा आदिशक्ति फिल्म यूट्यूब चैनल पर। गाना के नाम बा कॉलेजिया साली, फुल वीडियो सॉन्ग बा, आप लोग जाके सुन सकतानी। अंकुश राजा और साथ में अनीशा पांडे बाड़ी एकर वीडियो में। एकरा अलावा तीसरा खबर बा भोजपुरी गायक रितेश पांडे के बारे में, जिनकर गाना बा चाय गरम। रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका ही गाना के गौले बाड़ी और फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर पोस्टर देख ही सकतानी और यूट्यूब पर जाके ये पूरा गाना भी सुन सकतानी। अगला खबर बा होली के अबीर, जो कि प्रमोद प्रेमी यादव जी के गाना बा। आज सुबह सुबह यशी फिल्म पर रिलीज भइल बा। प्रमोद प्रेमी यादव और प्रियंका सिंह ई गाना के गौले बाड़े। ई गाना आप लोग फुल ऑडियो सॉन्ग में जाके सुन सकतानी। अगला खबर बा भोजपुरी युवा स्टार अरविंद अकेला कल्लू के बारे में, जिनकर गाना संगे पलंग पर सुतब ना, ई गाना आज रिलीज भइल बा PRA फिल्म्स यूट्यूब चैनल पर। फुल ऑडियो सॉन्ग आप लोग जाके सुन सकतानी। अरविंद अकेला कल्लू ए गाना के गौले बड़े। ओकरा बाद जौन खबर बा उ बा नील कमल सिंह के, जिनकर होली के गाना रिलीज भइल बा नील कमल सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। गाना के नाम बा यारवा रोवे पिचकारी धाके। जी हाँ, ई गाना भी फुल ऑडियो सॉन्ग आप लोग जाके सुन सकतानी और खूब मनोरंजन ले सकतानी। काफ़ी ज़्यादा खबर हो जाए बा। अब आप लोगन के मिलम अगला एगो नया धमाकेदार न्यूज़ में। तब तक खातिर बताएं कि ई खबर सब आप लोगन के कैसा लागल और इनमें से सबसे बढ़िया खबर आप लोगन के कौन लागल। हम मिलम तब तक आप लोगन के एगो नया वीडियो में। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।